Present by NR Ved Studio. आछो रे भजनी देवगी सुणाय दूं रे बाबा रे थारे। हे डगरी गोरे सिरदारो जी। हाँ। आ भैया रे देवगी सुणाय दूं रे बाबा रे थारे। हे डगरी गोरे सिरदारो जी। सायरो रे दरगाह सरे सांवरियो रे चाल गयो रे। हे रमतोड़ो रे जोगेसर जी। बाबा जी रे भगवो भगवो कर लियो बेसन रे। हे रमतोड़े रे जोगेसर जी। अरे बाबा जी के माला रे जपी गिरे कीजे हाथ में रे। हे रमतोड़े रे जोगी रे जी। बाबा जी के पगला में खड़ाऊं रे चंदन का काठ गारे। हे रमतोड़े रे जोगी रे जी। बाबो जी रे धीरे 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 चाल गयो रे। हे। रिसाणा रे जोगी चाल गयो रे ये। रमतोड़ो रे जोगेश्वर जी। हाँ, हाँ जी रे, या बलिया में चमके करी रे बिजली रे ये। करी गोर सिरदारो जी। हाँ जी रे, सुरंगो सुरंगो बरसण लाग्यो मेवड़ो रे। चारण वासी घरे माई जी। हाँ भैया रे, देवगी सुणाय दुरे वारता रे ये। नगरी गोर सिरदारो जी। शायरो मैं भूल रे चूकी करियो मेरी माफ ना रे ये। नगरी गोर सिरदारो जी। हाँ भाई। बोलो निरंजन बाबे की जय हो। भभूत सिद्ध दादे की जय हो। अब का प्रेमी सजनों, के दरगाह से सांवरियो चाल गयो रे भगवा करियो भेष। के पगला में खड़ाऊ चंदन काठ का। जियो। एर माला जत्ती की कहीजे। हाथ में। बाबूजी धीरे धीरे चालता चालता सोलखियां की ढाणी में जी। जियो। सोलखियां की ढाणी में आवे बी टेम में बाबा जी ने दिन उग जे। छिप गयो। अरे। अब के प्रेमी सजनों, दिन छिपे को टाइम। बाबा। घर घर अलख जगावता फिरे। फिरे महाराज। ओम अलख निरंजन निराकार ज्योति स्वरूपी दीन दयाल। अलख अलख करता गोमंत सिंह जी ठाकर की डोड्या में आ जावे। तो बी टेम में माता भटियाणी गायां ने दूवण ने लाग री। अरे। भटियाणी तो बांगी गोत है। वाह वाह। और नाम है बांगो हरभिड़कमल। जियो। भटियाणी है जको शब्द है, ओ गाना के मां सोरो आवे। अरे। साज टूटे कोनी। वाह वाह। जणा इने गोत ने सागे रळा ली। जियो। अब के प्रेमी सजनों, माता भटियाणी दूवण लाग रिया। एर बाबा जी अलख अलख की आवाज लगाई है। अरे। तो बी टेम में बाबा जी को भेष देख गए। अर बे गायां जकी एकदम चिमकी महाराज। चिमकी जणा वो 5-7 किलो दूध हो जको सारो को सारो ढोळ दियो। दूध और पुत्र पर तिरिया हमेशा दुबली होया करे। वाह वाह। जोगी राजा ने अबडा बोल बोलण ने लागी। अरे। अरे जोगी राजा मांगे खाणो तो बेटी का बाप सारो दिन पड़्यो। वाह वाह। अब ही आणो हो गयो। अरे। जोगी राजा बाळू जाणू भगवे तेरे भेख ने। जियो। अरे जोगी खावे तने काळियो नाग। बाबो निरंजन नाथ देख के बोलिया, भाई काळो नाग मने तो क्यों खावे? एर काळो खावे थारे जामेड़ा ने। अब जायोड़ा को कहो जणा भटियाणी जी देख के बोले, म्हारे है ही तो कोनी, खासी किने। अरे। क्यों बाबा जी ने तो ध्यान हो, बे बीते तो काम आया। बाबा। अब के प्रेमी सजनों, निरंजन बाबो सागी पगां ई हो गए रिसाणा। जियो। चाल पड़े। तो बी टेम में आबलिया में चमके गरी बिजली। जियो। एर छंट छंट बरसे मेव। आ एक संत की निशानी हुवे। अरे। के पूगेड़ा संत महात्मा कोई नगरी में आवे नी, तो बी टेम में सुरंगो सुरंगो मेह बरसे करे। वाह वाह। एर बी टेम में माजल सिंह जी और गोमंत सिंह जी दोनों खेत हूँ आण लाग रिया। अरे। बिजली के पलकारा में बाबा जी ने देख्यो। जियो। माजल सिंह जी देख बोलिया, रे गोमंत। ओ। ए बाबूजी मने देखेड़ा लागे भाई। वाह वाह। मने इयां लागे ए है म्हारा गुरु महाराज। जियो। अब के प्रेमी सजनों, दोनों घरे आवे। हरी। घरे आवे जणा खड़ाऊ का पग पड़्या। बाबा मोटा मोटा। हाँ, भटियाणी जी ने देख के बोल्या, भई आपणे घरे कोई संत महात्मा आया की? अरे आया महाराज। बोले, महाराज आया तो हा, पर बे तो भोजन पाणी करे बिना ही चल्या गया। तो किया माजल सिंह जी बांध के कसुमल पाग। अरे। जोगी ने मनावण ने नीसरे। बाबा। अर के आपणी राम सभा सुणे महाराज। अरे ठाकर साबो बांध रे कसुमल सिर पर पागड़ी रे। ओ मेरे सिंह ठाकर जी। ठाकर साबो पगला मेरे तेरी रे फिटी रे मोचड़ी रे। हे माजल सिंह ठाकर जी। ठाकर साबो जोगी ने मनावण ठाकर नीसरो रे। हे माजल सिंह ठाकर जी। अरे ठाकर साबो बाबा जी ने हेला देवण लाग गयो रे। हे माजल सिंह ठाकर जी। बाबा जी वो घड़ी एक पगला को ढाबलो रे। हे रमतोड़ा रे जोगेश्वर जी। बाबा जी वो थाने तो मनावण ठाकर आय गयो रे। हे रमतोड़ा रे जोगेश्वर जी। बाबा जी वो करियोड़ा गुना रे कर दो माफ ना रे। हे रमतोड़ा रे जोगेश्वर जी। बाबा जी वो ये कर तो घराने मारे चालणो रे। रमतोड़ा रे जोगेश्वर जी। ठाकरा वो करे रे जाणे गो लगे ने मना रे। माजल सिंह ठाकर जी। ठाकरा वो पाणी रे पीणे को धर्म को कोई नी रे। माजल सिंह ठाकर जी। अरे बाबा जी वो करियोड़ा गुना रे कर दो माफ ना रे। हे रमतोड़ा रे जोगेश्वर जी। जोगी राजा चिमटो रे लगायो धरणी मायन रे। हे रमतोड़ा रे जोगेश्वर जी। जोगेश्वर धूणो रे बणा के जोगी बैठ गयो रे। रमतोड़ो रे जोगेश्वर जी। ठाकर साहब बाबा जी। करावो मुखड़े रे फिकाई रे पिया आय री रे। हे माजल सिंह ठाकर जी। बाबा जी वो अन धन की रे कमी मेरे को कोई नी रे। हे रमतोड़ा रे जोगेश्वर जी। बाबा जी वो एक रे पोते की इच्छा लाग री रे। हे रमतोड़ा रे जोगेश्वर जी। बाबा जी वो मेला महीने कोनी मेरे चानणो रे। हे रमतोड़ा रे जोगेश्वर जी। अरे ठाकरा वो धूणे की भभूति दे जा हाथ की रे। माजल सिंह ठाकर जी। ठाकरा वो नौवे महीने होवे थारे रे चानणो रे मेला में बोलो माई जी। हाँ भैया रे देव की सुणाय दूं रे वार्ता रे। हे नगरी गोरे सिरदारो जी। सायरो रे भूली चूकी करियो मेरी रे माफ ना रे। हे नगरी गोरे सिरदारो जी। हाँ भाई। बोलो नाड़ी रे श्याम की जय हो। निरंजन बाबे की जय हो। अब का प्रेमी सजनों, के ठाकर सा बांधे कसुमल, सिर पर पाग। पाग। एर पगला में पेरी है फिरडी मोजड़ी। ठाकर सा जोगी ने मनावण ने नीसरे। अरे। बाबा जी ने हेला देवण लाग्या। बाबा जी घड़ी एक पगला लेवो ढाब। ढाब। अरे थाने मनावण ठाकर आ गयो। जियो। हे बाबा, करियोड़ा गुनाह कर द्यो माफ। माफ। अरे एकर म्हारे घरां ने चालो। बाबूजी देख के बोल्या, भाई थारो घर है किस्यो? बाबा बताओ मने। बोल्यो महाराज, ओ सामने दिखे जको ई है। जियो। बाबूजी देख के बोल्या, भाई ई घर तो म्हे जाइए यार। थारे भाई ठाकरां राणियां को सारो है। अरे। अरे बे जोग्यां की कदर जाणे कोनी। अबड़ा बोल बोले भाई। बाबा। अब कहे माजल सिंह जी बाबा जी ने देख के बोले, बाबा जी, ओ। अगर जे घरे नहीं जाओ नी, तो कह जाण तो बाबा फिर मैं ही कोनी दूं। जियो। माजल सिंह जी मार्ग में आडा पड़ जे। अरे। देख बोले, बाबा, अगर जे मेरा ऊपरा कर टप के जाओ जना। जाओ। बाबा जी ने बडेरो शरीर देख के दया आगी। अरे। बाबा जी चिमटो लगायो धरती मायने, हेर धूणो बणा के जोगी बैठ गया। ठाकर साहब बाबा जी की सेवा लाग जे। अरे। सांझ सवेरे बजावे हाजरी। जियो। एक दिन के समय बाबूजी प्रसन्न हो गया सेवा सूं, देख के बोल्या, अरे ठाकर है। ओ। अरे भाई, तेरे मुंह पर उदासी क्यां आ रही है? बाबा बताओ मने। ठाकर देख के बोले, बाबा, अन्न धन की मेरे कमी कोनी। अरे बाबा, मेरे बेटा गोमंद ने आज 30 साल हो गया। अरे। पर कोई संतान है कोनी। हे बाबा, मेला में म्हारे चानणो कोनी है। अरे। तो बी टेम में बाबा जी धूणा की भभूति देनी है। बाबा। बोलो, ठाकरा, आ भस्मी ले जाओ मेरा हाथ की दियोड़ी। अरे। एर थारे थारे नौवें महीने लड़को होसी और बींगो नाम भभूतो ही राखणो है। जियो। अर जद 18 साल की उम्र होसी नी, जणा मैं म्हारी सेवा में पाछो ले जांगा। माजल सिंह जी देख बोले, फिर बाबा ओ तो न दिए बरगो ही हो गयो। अरे। इणो तो इयां ही ठीक है। बाबा। बाबो जी देख बोले, भाई तने वंश चलाण वास्ते और भी संतान है। देवांगा। तो कहे, बाबो जी देख बोले, भाई। ओ। दूसरो थारा होसी शेर सिंह। जियो। जकां ने कई समेर सिंह भी कह दिए। बाबा। और तीसरो होसी नरपत सिंह। जियो। जकां ने कई रतन सिंह कह दिए। अरे। अर चौथी बहन सुरगा। सिंगारा। जियो। कई सुरजा भी कह दिए। अरे। तो बाबा जी बी टेम में चार संतान का वरदान दिया है। अब के ठाकर माजल सिंह जी लेगे भस्मी और घरे आ जाए। अरे। माता भटियाणी ने देवे। माता भटियाणी लेगे बाबा जी को नाम, भस्मी ने भक्षण कर ले। जियो। तो भभूतो सिद्ध महाराज माता के गर्भवास में विराजमान हो जी। अरे। अब के प्रेमी सज्जनों, एक एक करता 9 मास पूरा हो गए। अरे। जन्म लेणा को टाइम आवे, बी टेम में सोलंखियां की भुआ खियां तो भरगे मोतियां को थाल, दाई ने बुला के ल्यावे। अर के आपणी राम सभा सुणे महाराज।